नमस्कार संगवारी हो, हमर चैनल सीजी गोस्वामी बॉय ला सब्सक्राइब करो अउ ये तो बगल में घंटी के आइकन दिखत हे, ओहू ला दबाओ, ताकि आप मन देख सको हमर वीडियो ला सबसे पहले। छत्तीसगढ़ के भुइयां मा, ओ, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे हो। छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा। क्वेश्चन मार्क फिर से आगे, सबके दिमाग ला खराब करे बर। अउ देवेन। वाह, बड़ दिन बाद में कहाँ गे रहे भाई? अरे, महूँ जम्मू कश्मीर ती कमाए गे रहे यार। तहूँ कमाए गे रहे हो क्या? त नहीं क्या? हाँ, कैसे मजा आई जम्मू में? अरे, उहाँ के आदमी मन कथे भाई। का यार? हमर शहर में भारी पैसा हे कथे। भारी पैसा हे कथे, मोर साले देहात बेकार हे कथे। देहात बेकार हे कथे? त महूँ कहे न गा। का के हे? महूँ छत्तीसगढ़ के आदमी ह। सीजी गोस्वामी बॉय बा के। हाँ। महूँ कहे, साले हो तुँहर तो शहर घर भीतरी में पैसा हे। अउ हमर छत्तीसगढ़ में जा देखबे कहे। खार बन में फेंका हे करोड़ों रुपया कहे। भूथियार लेके लेहे जाए बर लागथे पैसा कौड़ी धन मन ल कहे। ओको बस चिल्हर छूट जाथे त, ओ सिला जाथे। त ओसने कहे ना त बकाए के भाई ओमन। हाँ, ठीक जवाब दे भाई, तेहा तो। हाँ, त हमर छत्तीसगढ़ कम हे कहा सकते हैं। है, देवेन, मोर दिमाग मन बड़ टाइम ले किचिर पिचिर चलत हे। एक ठो सवाल पूछ लेते कहत रहे। टूरिस्ट धंधा है यार, ते नहीं रहे त मोला अच्छा नींद पड़ ले रे यार, एक ठो सवाल के जवाब दे दे यार। अरे, अब डौकी लइका वाला आदमी हो गए हन गा, शादी उदी हो गई, ऐसे नहीं पूछे। वो दिन तो यादेच होही, पहली स्कूल जान, त तैं गाय रहे, गाय रहे ना? गाय तो रहे मैं। त कै लीटर दूध देत रहे? अरे, ते फेर मोर दिमाग खराब करे। अरे भाई, मोर दिमाग खराब मत कर, चल, ते आने ल परेशान करबो, चल, आने ल परेशान करबो, चल। चल, वो दे, वो टूरा मन के धनिया बोते। धनिया बोबो भाई? त? अरे, पताल, मिर्चा, लिमाऊ, चटनी बना दो पूरा। चल, त पूरा साग रांध देबो। कैसे टूरा हो, कैसे बैठे आ रहे, एकर बिना ले नहाए खोरे धन नी खोरे हे? त तोला कैसे लागत हे, मेरे मन बिना नहाए खोरे बैठे हन बे? अरे, आज कार्तिक पूर्णिमा, तोला पता नहीं हे, हमन नहा ले हन बिहने ले। ये टूरा हे, ये। ये साले चप्पल में दिया ढीले। ये। साले चप्पल में दिया ढीलता तो हमन ला कार्तिक पूर्णिमा सिखोतस बे। तैं कैसे जाने? अरे, पैरागॉन के चप्पल तोरे तो हे ना? नहीं भाई, मैं छोड़ दे हँव पैरागॉन, आजकल भारी महंगा हो गई, पहिरे ल छोड़ दे हँव। अच्छा। ये कैसे हाथ ल कर डारेस बे? कहाँ गे रहे टूटी से रे हा? गांव डहर गया था भाई, तो एक लड़की मिली वहाँ मुझे। हाँ? तो उससे मैंने पूछ डाला। का पूछ डाले बे? अरे पूछा। हाँ। कि गिजिर गिजिर हंसती हो, हाँ। तो क्या जचती हो? वाह। पहले यह तो बताओ जानेमन, कौन सा दतमंजन घसती हो? अबे साले, आने बात का एक छोर साले दतमंजन का बे निमार पड़ी तोला बे। उही दरफकाली के टूरी होही। हाँ, ओला त महूँ कहे रहे यार। सही। हाँ? तहूँ ल दू चार फेंट लगाइस। अरे देखा तो पेन चिरा गे हे। हमारी कोनी छोला गे हे ते। का कहे रे? अरे मैं कहे, कुछ तो बात है जो तुम यूं इतना मुस्कुराती हो, हाँ। बाद में पता चला साली तुम गुटखा खाती हो। अबे, तोर फेर किचिर पिचिर चालू हो गे बे, चल ले तो ना, भाग। ले ना, एक ठो सवाल के जवाब दे देवा यार। नहीं, दिमाग खराब कर देते एक यार। बे, ओमा, ओ जवाब दे दिया तुम्हारा, मोर मोबाइल ला दे दहा अभी। अरे, तुम लोगों को करोड़पति मिलेंगे रे, अमिताभ बच्चन बुला रहे हैं छत्तीसगढ़ के। हाँ। तो सवाल का जवाब तो बुद्धिजीवी खोज रहे हैं। 20 में फोन लगा दे रे। पूछा, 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 पूछा। पूछ तो। चल, पूछा जी। पूछ भाई, पूछ। आगी मा जल जही त का होही? फोरा पर जही भाई, अउ का होही गा? हाँ, अरे अबे, आगी मा जल हा जही त आगी बुता नी जही बे। मैं जानत रहें यार, टूरा इसने करही करके। हाँ, हाँ, हाँ। चल, पूछा गा तोर करा। स्मार्ट दिखत हे थोकन। हाँ, त 1 किलो शक्कर अउ 1 किलो पोनी म सबले ज्यादा गरू कोन रही? अब एला नहीं जानी हवे। त बता न भाई रे। गणित म 30 अउ 4 नंबर कतका होथे यार? 30 अउ 4? हाँ। 34। हाँ, 34 नंबर ला रहे हैं, बता, बता। ले ना, बता ना तैं। अबे, शक्कर ला दबाओ धन पोनी ला दबाओ? अबे, तैं तो गणित म 34 नंबर लाए हस, हाई फाई क्वालिटी वाला। त पूछे ल नहीं लगथे भाई, थोड़ा बहुत पूछे बिन कहाँ बनी यार। त दबा दे शक्कर में। लॉक कर दो। हाँ, कर दे। सही कर दो। कर दे। चल, शक्कर हरे। अबे भोंदू, दुनो तो एक एक किलो हे गा, 1 किलो पोनी, 1 किलो शक्कर। गुरु, गुरु देखा तो गुरु मारे का। चल भाग, चल भाग। गुरु मारे। आना बोइर खाले रे, मोर कारी बोई, बोइर बिही बारी म तैं बोइर खाले। वाह रे। सुकुमार तिवारी बनाथस। अरे ते का पाबे भैया, ये बोइर के मजा ला। बहुत तो खा था। जल्दी जाओ, चल। चल, चल। अच्छा ठगेन ना, ओ टुरा मन ला। साहेब भगवान सरकार। ओ दे, आगे तो टुरा। ओ टुरा ला चल ठगबो। हाँ। अउ क्वेश्चन मार्क हो, कहाँ लगात हव? अरे बस इही आए हन गा। अउ कैसे हफड़ा, पानी वानी छोड़ना चाहिए? अरे पानी वानी बाद में, पहले मोर सवाल के जवाब देवा तुमन। हाँ पूछ, बेझिझक पूछ। पूछा? पूछ तो। पूछ ना भाई। चल तो, दुनिया में सबसे बड़े प्रसिद्ध कौन सा गेट है? कौन सा गेट है भाई? का बनना चाहिए यार? बता, बता ना रे। चाइना गेट हवे का भाई? चुप बे, कोलगेट। प्रसिद्ध नहीं, नहीं कैसे नहीं, कैसे करा? ओह, मैं आज जाना है यार। एक ठो सवाल जवाब देवा, चल तो देवा। चल तो। ऐसा कौन सा पान है जिसे खाया नहीं जाता? बता तो। बता। कौन सा पान होता है? बता ना। अरे बता। अरे। तै बता ना बे। लीम पान को तो नहीं खाया जा सकता यार। चुप बे। अरे भोकवा, अरे जापान है, जापान ला खा सकबे बे? नहीं खा सकन यार। ए मन के मुंह में एक ठो प्रश्न मार दो भाई, गुरु। छेरी अउ पीला के कै ठा गोड़ रथे, छेरी पीला के? गिनती आथे, बताओ तो। छेरी पीला के। ऊपर मुंह करके सोचे जाने बस। चुप बे। छेरी अउ ओकर पीला, तो छेरी अउ पीला कर कै ठा होइस? आठ ठा गोड़ रथे। आठ ठा गोड़ रे। अरे, तू मोर दिमाग पूरा खराब कर दे यार। ले, ले, चल, चल। अब वो अभी बात ला छोड़, अब तो तोरे शरीर के मैं बात करत हूँ। हाँ, ले चल। तोला पता है बे, तोर कै ठा अंगठी है तेला? पता है? 10 ठा है। दिखा तो। ये देख ले। ये 10 है। 10, 9, 8, 7, 6। अउ 6 5 क्या होथे बे? 11। खाता है 11। यार, हम कब पुराना दोस्ती है, अब तक मोला नहीं बता तो 11 ठा अंगठी है कति। अरे भाई, मोर 11 ठा अंगठी नहीं है यार। हे भगवान, मैं का करूँ? ये पूरा ना दिमाग खराब कर देथे। मार सालो। अगर सालो हो, सालो। दोबारा मत निकलो। नंबर मत ना, पूछो सालो। हाँ जानू। एक बेर ले मैं तोला कोपचा म अगोरत, जल्दी आ तो। ए, आत, आत, रुक जा एक मिनट। जल्दी आ, जल्दी। हाँ, हाँ। ए सारा खटारा बाइक मोर चालू है नहीं है, त मैं कैसे जाओ रे? कैसे करूँ? पूरा मन कर जाके बैठूं। झोलटू के झोला म का का चीज? लौंग, सुपारी, धतूरा के बीज। बोबो। नहीं बोन, बोबो ता तो हतो का नाव सुली दे के बनेच कन होई गा। अरे केस हो जाथे धतूरा सतूरा नहीं बोन। अरे भाई हो, एक ठो बात कहा थे यार। मोर गर्लफ्रेंड बोलाए रहिस, गाड़ी के पेट्रोल खतम हो गया तो गाड़ी वाड़ी की व्यवस्था कर देते हैं। ले जाना दादा का, डुक ले लेगबे का? दे देते तो बन जातिस यार। ओला तो विक्रम भाटापारा लेग गिस हे। ओहो, अउ नहीं है कुछ? अउ एनएस पल्सर ला तो मुन्ना जैतपुर किंदरे गिस हे। ओ, एक ठा बुलेट तो रही तोर करा। अरे ओमा किशन पेंटर काम करे गे हे यार ओमा। अरे, त अउ नहीं है कुछ? अउ एक ठा बचिस हे, एक ठा गाड़ी के चाबी। काय बता तो। ये देख। कौन से गाड़ी के है भाई? बढ़िया दिखत हे, एक नंबर के। एटलस साइकिल के यार, देख लेबे त। एटलस साइकिल के यार, देख लेबे त। हट साले, इसले खेल देता, भाग, भाग। साले। वाह, मजा आ गया नी। हमर गाड़ी मांगे आ रही। हमर सही आदमी क्वेश्चन मार कर गाड़ी मांगे आए हो। राम राम संगवारी हो। ये हमार क्वेश्चन मार्क टूरा 2, वो हमारे एमा आ गए हे। ये वीडियो ला आप मन लाइक करा, शेयर करा। और हमर सीजी गोस्वामी भाई चैनल ला सब्सक्राइब करा और जो साइड में बेल आइकन गए हे, ओला ठन ले दबा।